हेलो, राजेश गुलाम साढ़ू साढ़ू के तरफ से हमें 50 रुपए दे हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। हाँ, सुनत हस भाई इंदल? हाँ, क्या बात भैया दुलार? सुनत हस? हाँ, सुनत हूँ, सुनत हूँ। इंदल। सुनत हूँ। चना भाजी चन के। कैसे, कैसे? चना भाजी चन के। ए खा ले बुटू मन के। बुटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बुटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बामी सलंगे। तोर डोकरा ढलंगे। बामी सलंगे। तोर बुढ़वा ढलंगे। अदा डहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। अदा डहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। पाटी तने हे। तोर दीदी भांटो बने हे। आजकल के दिन में। कोलिहा पादे बिल में। बैठ! ए दिमाग के गरीब अक्कल का दुश्मन। ओरे सीसी के नाड़ा चड्डी के ढक्कन। बैठ! उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पीला। मुर्गा के अंडा। Shut up! ते सटक। सटक कहने वाले नहीं सट गया, ऐसा खड़े रहेगा। सटक, ई सूखा बेरा में सटक बे रे। मैं तोला वइसे नहीं कहत हूँ मोर बाबू। कैसे कहत हो भौजी? ए, मैं तोर भौजी हूँ? मैं तोर बाबू हूँ। मैं तोला वइसे नहीं कहत हूँ रे मोर छोटे भाई। कैसे कहत हस बड़े दाई? ए, मैं तोर बड़े दाई हूँ? क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। बैठ! मैं तोर नजर में कैसे दिखत हूँ? पाछू कर। वाह, सही खा तो उसने दिखत हस गा। कैसे दिखत हूँ? मैं तोला अतका दिन नियज महाराज परगट देखे हूँ रे। कैसे दिखत? मोर आगू में पाछू करके खड़े हस ना, त तोर पाछू डहर ले कैसे दिखत हे? कैसे दिखत? मैं कहत हूँ, हमर घर के आगे का। बैठ! मैं तोर घर वाली जेवरहिन हूँ? तो उसने तो दिखत हे जी। उल्टा सीधा बोलबे ना, चमड़ी खींच के रख दूँ। ए, तोर पापड़ चमड़ी खींच के रखबे मत, एक टुकड़ा देबे। काला? वो चमड़ी ला। का करबे? तोर दाई बर चप्पल बना देबे। बैठ! हाँ, तो भगवान के बनाए चमड़ा खींचे फोकट बने हे। चमड़ा ला खींच के राख दूँ कहा थे। कान पकड़ करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान पकड़ के बाहर दे, गोडो गोडो गोटी में छटके हे, गड़त हे। इंदल, हैं? ते मोर बात ला समझत नहीं। ए, तोर बाप ला तो काली समझे हो रे। कैसे समझे? ए, दुलार के बाप समझहूँ के गांव वाला कुकरी खोजे नहीं पाए तो कुकुर पिला ल मार के समझे रे। बैठ! समझे तो होगा। कुकुर पिला वाला? हाँ, तो कैसे समझबे? छोटे नदी कहीं का। हाँ। ए, छोटे नदी। हाँ। एला सियान मन कथे। हाँ। छोटे नदी खल बउराई। हाँ। अउ गहिर उछल के मालूम न पाई। छोटे हल्का नदी अउ। अ ते कोन नदी हस? बड़े नदी। ए, देखो गा लहरा मारत हे, बड़े नदी, गजरा फेंकत हे। कोन बड़े नदी रे? महानदी। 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 पूरा नदी। ए, बड़े नदी कैसे रद्दी नदी हे? बड़खा नरवा होले का त रद्दी नरवा हे। कैसे रद्दी नरवा हे? देख भैया, छोटे से नाला, एक सरोवर पानी हे, तहाँ खटप टप टप बहा के जतके रद्दी रथे साफ। अउ बड़खा नरवा 15 दिन के झड़ी में बहाही, साला साल भर हो जाता बरसा नहीं करे, त कब 15 दिन के झड़ी होही त नदी बहाही तो रद्दी साफ होही, हैं? जब भी जाबे महानदी में रद्दी पड़े हे, बोहाय ले तो। अउ छोटे नरवा, एक सरोवर हे त खटप टप टप बहा के रद्दी साफ, रद्दी नरवा। ए, बड़े आदमी के सामने बात करने वाले। कोन आदमी हस? बड़े आदमी। हाँ। ए, देखो का बड़े आदमी कठिन हे। अब मैं कह दूँ तो इंदल कहा तो कह, देखा कठिन ला। हाँ। ओए। हाँ तो। तोर मन के बड़े आदमी बने कि दू चार आदमी तोला बनाइन हे? मैं मोर मन से बड़े आदमी बने हूँ। अउ तोर मन के बने तो का जानबे बड़े आदमी होथे कैसे, बड़े आदमी कठिन कैसे रथे? अरे पगला, सीना तान के बड़े आदमी ऐसे चलत रही तो 10 आदमी पीछे लौट के देख के कही वो जात हे बड़े आदमी। अउ ते बड़े आदमी हैं? इसने बड़े आदमी थे इसने, हैं? इसने रेंगथे, इसने रेंगथे बड़े आदमी, हैं? ये दे, ऐसे रेंगथे, ते बड़े आदमी नो हस। अउ ते बड़े आदमी कठिन ला जाने नहीं हस। तोर कठिन हे, का कठिन हे जानथस? का कठिन हे? कुकरी के पिला नान नान चिया। कैसे? दाई माई मन सबेरे घर लीपथे, कोंजी में पानी बाँच जाय ले अंगना मढ़ा देथे। सबेरे कुकरी ले जाथे, जतका चिंया ला पानी पिया बर कोंजी में ले जाथे। पानी पियत पियत देखो चिंया डूब जाथे, त घर वाले का कही, "ये साले कुकरी सब चिंया ला डुबा डुबा के मार डारिस," कही। अब वो कोंजी भीतर ले चिंया ला निकाल के बेरा उते घाम में मढ़ा देथे, त सफ्फा चिंया के डेना भीज जा रहिथे, त ठंडा में चिंया कइसे करथे, बस दूनों डेना ला फरिया दे रहिथे, अइसे करके, अइसे करके। ते वो चिंया के कटे ला मन के सीखे हस। अब बड़े आदमी से बड़े आदमी थे। तोला का होथे? ए, ते सोनी पाए। तोला का होथे? ए, काली गांव बर छट्ठी में गे रहेन, ते कहाँ गे रहे? अरे, का होइस? ए, तू पंडवा पीला होही। ए, आदमी ला कोई पंडवा पीला होही? आदमी ला का होही? हैं? आदमी ला का होही रे? मैं तोला का कहिके समझाऊं इंदल? अतका दिन सोनी पाए डोकरी। ए, मैं तोर डोकरी हूँ। हाँ, डोकरी नो, छोकरी हे। इंदल। हैं? चल हाथ जोड़ ले। सुलेसन लान दे। काय में जुड़ही? सुलेसन में नहीं मोर बाप। काय में जुड़ही बेटा? ए! मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख गाबिज बाप कइसे बेटा के भे करत। ते कइसे आदमी हस यार? मैं तो बुटरू आदमी हूँ यार। ईमान से मैं मर गे हूँ का, मैं मर गे हूँ का, मैं मर गे हूँ का? चलो का माटी देबो का? ए! कोन ला माटी देबे? ते मर के गंधाबे गिरा। अरे भगवान के नाम से हाथ जोड़ ले। ओ भगवान के नाम से। भगवान के नाम से। नाम से भगवान। कहाँ जुड़त हे? भगवान। कहाँ रे? ए भगवान करे। भगवान। जुड़त हे? नहीं जुड़त। नहीं जुड़त हे। नहीं जुड़त हे। भगवान कहाँ देख, जुड़त? ए देख मोर जुड़ गे। तोर जुड़ गे? मोर जुड़ गे। देखा? हाथ। छुच्छा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे अउ जुड़ गे। हमन छड़न जुड़ गे। इंदल। हैं? मैं जइसे बोलहूँ वइसे बोलबे। जिसने कबे तिसने। हाँ भाई। हाँ चल। ए, ए, पहले मोला बोलन दे ना जी। पहले मोला बोलन दे ना जी। मैं भी बोले नहीं हूँ। मैं भी बोले नहीं हूँ। ए, ए, तोर दिमाग तो खराब नहीं। तोर दिमाग तो खराब नहीं होइसे। पागल उगल। पागल उगल तो नहीं होता। ए, ए, मार दो का रे। मार दो का रे। हो गे। हो गे, अभी बोलेच नहीं हो। नहीं बोले हस। कहाँ बोले हो? अरे बोला था तिहर का है। तोला सावधान कहत हूँ। अते तो कहीं जिसने कहूँ से कबे के मैं सूरज करत हूँ। अभी चुप। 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 हाँ, चुप। चुप रे, चुप। चुप। हे। नहीं बोलस? ये पागल हो गिस का गा? अब बोलत हन त चुपे रह। आ चुप रह त नहीं बोलस। कत्ते बेर बोलो? अभी। हाँ, चल बोलहूँ, चल। हे। मैं बोलो? सुते रहा। खटिया कसा दे। यार सुतबे। फट से बोलना है। अब पूछा था ना, बोलबो का के? हे। नहीं ये। ए दीवाना। काय चवानी? काला नहीं है कहत? अब काला है कहत है। इंदल। है? गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए, जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल। ओए। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए, मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। ए, जगन्नाथपुरी में भी नहीं है। हिरवापुर में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे। जहाँ ओकर नाम लेबे, लेबे। उ जगह भगवान आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी कहत हे करत हस। अउ देखे नहीं दिखी तो नहीं है कहत। तोर आँखी में नहीं दिखी? नहीं दिखी। मैं भगवान ला बुलात हूँ। बुलात हस? हाँ, बुला। आ जा, जा। इन्हें फुटका टिपा, आ ये भालू कोन हो क्या अभी? ए पागल। काय भैया? काला जा कहत हस? ये काला कहत हस? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ओए। ए, भगवान हस? अब कबे तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। तैं इहाँ आ। तैं इहाँ आ। अउ आके एक मुठा खा। खा, खा। मैं खाना पीना के बात करत हूँ। अबे तोला फूंक मारबे यार। वइसे नहीं हो इंदल। कैसे? हे भगवान। हे भगवान। तैं इहाँ आ। तैं इहाँ आ। अउ आके स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ स्टेज ते रखिया करो अबे, दू खाड़ी उरिद ह नी पूरे रे। स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दोनों झन नी सकत हे। ए, सहता कर। सहता कर, खूंटा झसकत हे। ईमान से मैं तोर देके हार गए। रख 5 रुपया। काबर? तोला 5 रुपया देके झंडी में खेलबे के मुंडी में काबर खेले? अउ हार जाबे तो मोर पैसा कोन दी? इंदल। हैं? चल इति आजा। हाँ? ये पाँव में मारे जल में छोड़े। हैं? पाँव में मारे जल में छोड़े, अउ तोड़े हर बढ़िया जी। लाख मारे एक बाँची, तब तोला कहिथे सँवरिया जी। ये गलत बात हे। कइसे भाई? देख कथन यार, गलत बात नहीं होना कि गलत कर सकते हैं। अरे सही बात हे। आदमी अउ आदमी हाथ में मारही, पाँव में मारही। अरे पाँव में मारे जाथे। हट। एला तैं नहीं समझे? नहीं। ये बलि राजा के बात हे। हैं? बलि राजा। हाँ, कइसे? हमर बेलडीह के बलि ला नहीं कहत हँव। हाँ, बेलडीह के बलि नो हे। साउंड वाला बलि। हाँ। ओला नहीं कहत हँव। हाँ। जो बलि राजा रहिस, बहुत बड़े दानी राजा हे। हाँ। तो भगवान कहिस, अरे बलि राजा तो बहुत बड़े दानी राजा हे। हाँ। मैं ओकर इहाँ पहुँचथँव। हाँ। अइसे कहिके ब्राह्मण रूप लेकर के पहुँचिस। हाँ, काबर? दान मांगे बर। तो ओला अतकी कमी रहिस, संसार में ओला कुछु नहीं मिलत रहिस। अरे भाई। जो दान मांगन गिस। अरे भगवान अजमाना चाहत हे। अजमाना चाहत हे। अजमाइस ओला बलि राजा ला, तो कतका बड़ा दानी राजा हे कहिके। हाँ। तो एमे बलि राजा ला दान मांगिस, हाँ। तो बलि राजा ठीक हे, मैं दे बर तैयार हँव। तीन बार सत करिस, तीन बार सत करिस भगवान। हाँ। अब कोन से दान मांगो तो मांगो कहिस। हाँ। तो बलि राजा ला कोन से दान मांगे रहिस जानथस? कोन मांगे रहिस? तीन पाँव के जमीन मांगिस। तीन पाँव के जमीन? तीन पाँव के जमीन। हाँ। तो ठीक हे महाराज, मैं दे बर तैयार हँव। तीन पाँव के जमीन तो ओकर मुहटा में खतम हो जाही रे। वइसे नहीं हे, वइसे पाँव नहीं होय भइया। हाँ, हाँ। जब हाँ कह दिस ना, हाँ। तो भगवान, वो तो तीनों पुर के मालिक हे। हाँ, हाँ। एक पाँव धरती में रखिस। हाँ। जितना भी धरती हे, मंच लोक, हाँ। एक पाँव हर पूरा दबा गे, पूरा चपा गे। एक पाँव में? एक पाँव में पूरा बंद होके धरती के जगह नहीं, कोई कर चांटी रेंगे के जगह। हाँ। एक पाँव आकाश में दिस। हाँ। भगवान, वो आकाश भी पूरा दबा गे। वहाँ भी जगह नहीं। वहाँ भी जगह नहीं हे। हाँ। एक पाँव नाभि कमल से निकालिस। हाँ। अउ एकर बर जगह दे कहिस। हाँ। तो ओही समय जगह कहाँ पाही बलि राजा? हाँ। तो मोर सिर में रखो कहिस। हाँ। तो ओही समय बलि राजा ला भगवान पाँव में मारे रहिस। हाँ। पाँव में चापे रहिस तो वो पताल लोक भास गे बलि राजा। हाँ। ओही ला के पाँव में मारे, जल में छोड़े। जल में छोड़े मतलब? गज अग्रहा लड़े जल भीतर। लड़े जल भीतर। लड़ते लड़ते गज हार गए। हाथी होय ले का करबे, अपन जगह में अपन राजा। बस मंगर के देखे हाथी हार गए। हाँ। तो ओही समय भगवान आ करके ओमन ला छुड़ा दे रहिस। हाँ। लड़ते लड़ते गज हार गए। पाँव में मारे, जल में छोड़े। तोड़े ते बढ़िया जी। अब काला तोड़िस? रावण के सोना सोना के लंका ला तोड़ दे रहिस। हाँ। ओही ला कहे तोड़े ते बढ़िया जी। लाख मारे एक बाँचे। एक बाँचे। लाख सेना ला मार करके, हाँ। जो भविखन हे ना, हाँ। अब भविखन ला बचा रहिस भइया। हाँ, हाँ। अब तोला कहिथे सँवरिया जी। हाँ, अब ये का? इही जगह के बात इंदल। हाँ, हाँ। अब तोर डहर ले एक ठे छोटे से होन दे। मोला होन दो। हव भाई चल। ले हो जा, होथे। टाइम होथे, जल्दी हमला नकल दिखाना हे। होथे। काहर धरती में नहीं रेंगे दुलार। अच्छा, अच्छा। काहर धरती में नहीं रेंगे। नहीं रेंगे। अउ काहर कुछु ला नहीं डराए जी। डराए जी। काहर छेतका करे रथे, त काकर आँखी बटराए जी। इंदल, ते गलत काम, गलत बात बोलत हस। कैसे? ए पथरापाली गांव ला हमन कभी नहीं आए रहेन। हाँ। आज पहली बार आए हन। हाँ तो? चार के सामने में अगर बैठ देबे तो? ऊठ नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो? झूठ नहीं होना चाहिए। देख तो यहाँ कतका दर्शक बैठे हैं। हाँ, बहुत बैठे हैं। लेकिन गलत बात करत हस। कैसे गलत बात? काहर धरती में नहीं रेंगे संगी। मैं तो नहीं देखे हूँ संगी। इंदल, हैं? ये संसार में, हाँ। 56 कोटि जीव हे। जीव हे। चांटी से लेकर के हाथी, घोड़ा, तोर हवाई जहाज भी धरती में रेंगथे। रेंगथे। ओकर बाद उड़ियाथे। उड़ियाथे। लेकिन का हर धरती में नहीं रेंगे तेला, ते बता भाई। का हर नहीं रेंगे, नहीं का जानवर हर धरती में नहीं रेंगे तेला बता। अरे पगला, आज तक मैं छोटे से लेकर नौजवान हो गए, नौजवान होके डोकरा हो गए, आज तक मैं नहीं देखे ओला भियां में रेंगत। ये का चीज हे? ए, नहीं जानस? हाँ। गिधली, गिधली। गिधली? वो करिया करिया रुख में झूले रथे रे। अच्छा, अच्छा। अउ झूले रथे नहीं? हैं? वो झूल के जाही, झपट के बिही ला धरे, झूली झूल के खा दी, अपन जगह में जाके फिर झूल जाथे। कि वो भियां में रेंगथे ते देखे? नहीं, नहीं, मैं भी कभू नहीं देखे हूँ। मैं तो नहीं देखे हूँ। सही बात। ये गिधली चिरई के रेंगब मैं हूँ नहीं देखे हूँ। वो भियां में नहीं रेंगे। वो तो बन गे। हाँ। अउ काहर कुछु ला नहीं डराए। वो कुछु ला नहीं डराए। अच्छा। कुछु ला नहीं डराए। बंदूक ला भी। कार ला नहीं डराए। बघवा ला भी। वो पिस्तौल ला नहीं डराए। ये का चीज हे? ओला नहीं जाने? घोंघी। घोंघी? हाँ, मेछा ला निकाल के चरत रही, ओला बंदूक ला देखाबे त डराही वो हर। चरतेच रही। अउ काहर छेतका करे रहिथे? ओकर पूरा खानदान छेतका हे, माँ छेतका, बेटा छेतका, बहिनी छेतका, भाई छेतका, छोटे छोटे लइका मन भी छेतका। सुते रहे ले भी। छेतका। बैठे ले भी। छेतका। ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ। बनिया, बनिया। बनिया? देख तो, उड़ियात रहिले छेतका। ओ बारी में बैठे रहिबे छेतका। बनिया सकलथे, छेतका चे। सही बात। और काकर आँखी बटराए? ओला नहीं जाने। देख इंदल। हैं? जतका बैठे हे ना, हाँ। जतका हमर दई ददा, हाँ। सबके आँखी बटराए हे। सबके बटराए हे। लेकिन मर जाए के बाद मुंदा जाथे। आँखी बंद। ओ मर जाए ले भी बटराए रहिथे। ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ। मछरी। मछरी? कैसे? मछरी ला झोल के, झोल झोल के मार के ले आन। पथरा में रगड़ रगड़ के धो दे। मसाला मिर्चा में भूंज बघार के खाए बर दिए माली में तले देख में आँखी बटराए। ओकर मुंदाथे, ओ मर जाए ले भी बटराए रहिथे। शाबाश। ए, साग भात खतम हो गए, चाहा पानी मिलही आज। इंदल। हैं? चल तो रे, रेंगनी पोई, तोरो अंग लगथे छोटे तो हम दे, छोटे कुन गांजा हे हर, नान कुन एक ठे गांजा रथे, वो गांजा हे, तोरो डाले तो हम दे, छोटे से। चल। लइका बोजे एती तेती। कैसे, कैसे? लइका बोजे एती तेती। देखा के। लइका बोजे एती तेती। एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाए जी। लगाए जी। जवान बोजे हर्रस ले। अच्छा, अच्छा। तब भर्रस ले जाके समाए जी। ए! रात रे अर्जुन, ते शायरी कहथस कि खूंटा गड़ियाथस? हाँ, खूंटा गड़ियाथन जा, दौरी ला मांग के आनबे। कैसे करबे? कोदो मिसबो। कोदो मिसबो। लइका बोजे एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाए जी। जवान बोजे हर्रस ले। भर्रस ले जाके। साले उल्टा सीधा बकत हस रे, साले बके बर आए हस रे। कैसे बकत हो? ये सब कोई तोर बर नाराज होथे, गुस्सा होथे। काबर? तोर शायरी ला नहीं समझिन तेने पाए के ओमन के तरफ से लेकर के मैं भी गुस्सा होत हूँ तोर बर। तुमन धुरिया धुरिया में तक गुस्सा होथे। हाँ। अउ ते मोर तीर में रह के काबर गुस्सा होथस? ये तोर दोहा ला नहीं समझे तेने पाए के। जा ढेंकी कुरिया। काबर? भूसा खाबे। बैठ! मैं बइला भैंसा हूँ रे, भूसा खा। पाछू कर। ते तो गरवा अस गा। ए! गरवा अस गा। लइका बोजे एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाए जी। जवान बोजे हर्रस ले। भर्रस ले जाके समाए जी। एक का चीज बता। नहीं जाने। हाँ, हाँ। लोकल चीज हे। लोकल चीज हे? लोकल चीज हे। का चीज हे हर? चप्पल। चप्पल? चप्पल। कैसे चप्पल हे? नानकुन लइका। हाँ। वो पिन्हन जानथे। जौनी के ला डेरी में, डेरी के ला जौनी में, ओ पिन्हन जानथे। ओला के लइका बोजे एती तेती। एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाए, डोकरा बाबा मन के बइठ के लगाही। सैंडल ला। सैंडल ला। फीता ला एती ले कदे। एती ले। अच्छा, अच्छा। अउ जवान बोजे हर्रस ले। हाँ। ये फन्ना, आ तो गा की, आ तो कहत कि भराक ले चप्पल में पहले इतना शुरू चे। रेंगई कदे। रेंगई चे। Very good. Very good कथे, लेढ़ा गुरहा नहीं मिलत हे। इंदल। ओए। संगत कर ले साधु के। साधु के। भोजन कर ले खीर। बासा कर ले बनारस में। रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कैसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले पन्नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत करके परछी में बैठ के धुनी में रमबे, अरे नारी के संगत कर तो धुक धुक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के, का संगत करबे अपन नारी के, मर जाए ले दूसर घर जाए। जाए। संगत कर ले अपन बेटा के, ताके। सुख में जिंदगी पहाए। गलत बात। का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी लाने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिंदगी पहाय। का बेटा का भरोसा हे भैया? बेटा ला छोटे से नौजवान करबे, नौजवान करके शादी बर ब्याह करके लान देबे, माँ बाप के थोड़ा से भी गलत हो गए तो बाप भी नहीं कहे, "ये डोकरा कहीं चला लग कर।" वो बेटा का भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाए ले मरघट ले जाए। हाँ, वो तो ले जाए। संगत कर ले भगवान के, सुघर बेड़ा पार लगाए। ये बात भैया, दुनिया में किसी का कोई न, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता कोई साथ नहीं दे भैया। सिर्फ भगवान के संगत करबे तो ये जीवन के बेड़ा पार होही। तो आदमी ला भगवान के संगत करना चाहिए। तो भगवान के नाम से एक ठे छोटे से भजन हो जाए, ओकर बाद फिर आगे बढ़ना है। ते संगत कर ले, मिल जाही तोला भगवान। हाँ, हाँ, बिल्कुल सही बात, हकीकत बात हे। चलो भाई। कचलोइहा काया तोर, जादा झन करबे गरब गुमान, कचलोइहा काया तोर। हेलो, भदरपाली के रहने वाले शिवनाथ भैया के तरफ से हमें